महाकाली के उत्पत्ति माँ दुर्गा के द्वारा कई कई प्रमाण बा कि दुर्गा जी चंडिका देवी के आह्वान कैली आ माता चंडिका तो खैर हई एक नाम अलग अलग बा है वो आके रक्त के पान के रक्त बीज के रक्त के पान कैली लेकिन हम लोग तनी मनी अलग एगो कथा सुनाओ पर एहू में काली माई के उत्पत्ति लेकिन तनी गौर करो जब भगवान श्री रामचंद्र जी अयोध्या से लंका पर विजय प्राप्त करके आई राज्याभिषेक भाई आए दिन समारोह कही गई कि आज भगवान के बाह के पूजल जाए कि दुनिया के सबसे बड़ योद्धा के भगवान जीत के आई बानी तो भगवान के बाह पूजाई माता सीता बैठल बाड़ी सिंहासन पर भगवान बानी आज बाह पूजे के समय बा माई सीता की केहू चर्चा नहीं करो सब लोग रामचंद्र की रामचंद्र की श्री रामचंद्र की सीता जी के केहू चर्चा नहीं करो सीता जी भगवान का देख करके कटाक्ष मुस्की मरली मुस्की भी कई प्रकार के होला तो कटाक्ष मुस्की माता सीता मुस्कैली भगवान के नजर पर कल की सीता इतारा हंसी में मुस्कुराहट में कुछ रात छिपल बा हमरा से कुछ छिपा रहल बा क्या बात बा जन बात बा तो हमरा से बोलो कन्हैया जी भाई कन्हैया जी यही गांव के बानी जाने के अभी फरवरी में हमरा के यहाँ जग हो रहा तो कन्हैया जी के द्वारा जग मंडप के निर्माण कल गए तो जब कन्हैया जी से हमारा बात भाई तो कहने कि हम सुरेश तिवारी जी के गाँव के हमारे दिल्ली तो परवा भेरिया है भाई तभी काम रौरे जी में रही बहुत अल्लाहदारो है हाँ तो हमारा पलानी पहुंच जाने की गानो बजाना होता रहे अंदिना जाइए हमारा प्रोग्राम ना रहे तो हाँ बबुआ अब देखिए भगवान माता सीता से कहता नहीं कि ऐसे हंसता खाल हो जाए सीता जी हाँ रोल में रहो नाच पाचर भके रोल में रहो हल्का हल्का मंद मंद मुस्काए के रहो कि ऐसे हंसता अरे जरूर राजबा अही झूठल बसों से भरल समाज बा यही झूठल बसों से भरल समाज बात कुछ बातें बहाना तो नहीं बोल के राज को नो काटे तो सीता तो हर हमरा से सीता जी कहली कि प्रभु सारा लोग रौरे जयकार करता रौरे बड़ाई करता हमार तो नामो सीता केहू नहीं खेले ना ई बताई रौरा रावण पर विजय अकेले प्राप्त कैले बनी हमारे कोनो योगदान ना रहल हमार कोनो योगदान ना रहल माई सीताराम जी से कहे लगली कि बड़ा लोग रावण करता बड़ाई ए राजा हम ना रहती तरहुआ जीतती ना लड़ाई हम नहीं रहते तो रावण ना लंका में आज हम मनुष्य न
भगवान कहले कि तू कहा हम रावण जो युद्ध करत रही तो तू ऐसा कहा रह तू तो शोक वाटिका में रह तहार तक कोनो योगदान ना रहे कहले कि ओ एकरा मतलब रहो बुझाता कि कुल काम रहो कइले बन बाबा का माध्यम से आशीर्वाद स्वरूप पुरस्कार मिलो हजारों रुपए का पुरस्कार भैया का माध्यम से बार बार प्रणाम नमस्कार जयकार आशीर्वाद करते नहीं हजारों रुपए के पुरस्कार बार बार प्रणाम नमस्कार बबुआ राम जी कहले कि कहा युद्ध में तुझे को दिख गई और रावण के हम मरले बन हनुमान लंका छोड़ले बन तो कहली कि तो ठीक बा रावण कर वो मरनी हम देखनी ना रावण पर वो विजय प्राप्त करनी एगो और राक्षस अभी बा ओकरा पर वो अकेले विजय प्राप्त कली तो हम जान जिन की रवा रावण पर अकेले विजय प्राप्त कर कहले कि हां कहले कि केसर वन में एगो राक्षस बा जोना का नाम सहस्त्रमुख हो अगर ओकरा पर वो अकेले विजय प्राप्त कले तो हम जानो कि रवा रावण पर विजय प्राप्त कइले बन कहले कि तो ठीक बा सेना साजल जाए आ युद्ध के तैयारी कइल जाओ कहली कि सही ना अब कि हम हूं चलो आय अपन आंखी ले देखो कि रवा कैसे विजय प्राप्त करतनी कैसे ओकरा के मारतनी राम जी पूरा सेना साज के सीता जी के अपना रथ पर बैठा के गइले खबर दी आई सहस्त्रमुख के युद्ध करे खातिर बाहर आवो ठठाक के हंसलस की आई बा राम आइल बे हमरा से लड़े खातिर आ जाए तो उसकी बात मारो युद्ध शुरू करो राम जी बाण पर बाण मरले सब बाणवा काट देलस आ एक एगो तर्क से बाण निकाल के मरलस कि ना वो राम जी के साथ जितना सेना गई रहे कुल जना उड़ के आकाश मार्ग से के हलियो अयोध्या में आके गिरो अब राम जी अकेले एगो सीता जी रथ पर आ राम जी के रथ अकेले सारा सेना उड़ के आ गई अयोध्या में आ एगो बाण निकलस आ राम जी पर संधान कर देलस बबुआ हो आ बाण मरलस और राम जी के आके छाती में लग गई और राम जी रथ पर से नीचे गिर जाता रे कभी के भाव बबुआ सहस्त्रमुख बनवा मरला ओरिजिनल भिखारी ठाकुर जी के लय है बिलाप एकरा के बिलाप कहल जाला सहस्त्रमुख अरे बनवा मरला आराम के बीच ही छतिया भरला पदिहालस आगिराई घुराई लड़ैया भारी बिहाल सिंह गैया मारी I see
बहुत बहुत धन्यवाद मुखिया जी। हजारों हजार रुपए का पुरस्कार बाबा का माध्यम से, पुरस्कार भाई का माध्यम से हजारों हजार रुपया के पुरस्कार। और वो प्रशंसा कोई नहीं एक उम्र में प्रसंग के एक लय के ये बहुत सुखद अनुभव है ना। तो आजकल के नौका लड़का प्रसंग गावे लगा तनी जानू, अब सुमिरन गावे लगा तनी जाता लड़का कहता लोग कि महाराज भोजपुरी गाई ना। तो मुखिया जी हमारी के शंका में पड़ जाता है कि अभी तक हम संस्कृत गावत नहीं है नहीं, लेकिन सुखद अनुभव है नाटक हम कलाकार हम गायब करवा हृदय में लगी के कान में काट ले खाना ले विचार करी। राम जी मूर्छित होकर के धरती पर गिर गई। माई सीता का जब दृष्टि पड़ल करी दुष्ट के बाण के द्वारा हमारे स्वामी धरती पर गिर हुई आहत हो गई। माई सीता के आंख लाल लाल हो गई, केस बिखर गई, वही जो रूप बदल गई, जो रूप गोर रहे वो करिया हो गई, आंख लाल लाल हो गई। यही जो सीता से वही घड़ी महाकाली के रूप में परिणत हो गई। आइए जो बबुआ गीत के भाव लागू कि मरल शराब करत पर झाई खिस में आईली सी अमाई काट लगली दुश्मन के अरे गरदाना ए सीता वह माई है। अरे काट लगली दुश्मन के अरे गरदाना ए सीता देवी अरे राम के और राक्षस के साथ जितना राक्षस रहे सो कुल लोग के मार दली। अब माई के क्रोध अब सालते देखे और माई कुल लोग के जे रास्ता में आवे खाली राक्षस ना जे सोधा आ जाए माई ओकरे के काट दो, माई ओकरे पथ को दो। अब बबुआ वही आगे बढ़ चल गई, देवता लोग के डर हो गई कि अब तो इनकर क्रोध शांत ना हुई तो हमनी और बढ़े लगी है, हमनी के जीव आफत में आ जाई, इनका से हमनी के बचाई। तो देवता लोग जाके भोलेनाथ के दरबार में गिर गए, भोले बाबा के दरबार में जाके गिर गए लोग। त्राहिमाम हे भोलेनाथ, हे भोलेनाथ महामाई से हमनी के रक्षा करी, रक्षा करी न तो बुझा था कि कुछ बाची ना, इस सृष्टि में कुछ रह ना जाए। तब भोले बाबा देवता लोग के बात के सुन करके वही राह पहले जौन राह धके माई विकराल रूप काली के धके आया अवतारी बबुआ हो। तो सुन के बतिया भोले बाबा अइले हाली हाली, कि सुन के बतिया भोले बाबा अइले हाली हाली, आ पीछे रहिया सुत गइले आवत रहली, तो पीछे रहिया कर तू तो पात आवत रहली मुड़िया छपट, कर तू तो पात आवत रहली मुड़िया छपट। आए आ धरती रंगैली, आए धरती रंगैली आ खून रहे टपकत,
तो धरती रंग अरे हाथवा में ले रहली खपड़ भुजाली तो हाथवा में ले रहली खपड़ भुजाली कि बीच रहिया अर्गन बादक हमरा अशोक बाबा का माध्यम से हजार रुपए पुरस्कार मिलल हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। अब माता आ रहल बड़ी अब भोलेनाथ वही राही पर सुत गई बारे अब उ तो नीचे ताकत नहीं खी उ तो एकदम आंख लाल लाल कइले खपड़ भुजाली ले ले काटत खून पिए कुहुम के चले बड़ी आ चले के हाली भोले बाबा का छतिए पला भरा जाता बबुआ हो तो होत का बबुआ का है अरे सुझल डगरिया रतिया धरिया अरे देखली न काली माई अरे देखली न काली माई आया चक्के में भोले बाबा को का भाई चक्के में भोले बाबा को गोड़वा गोइल धरा अरे सब देखले हो एगो हमने किया फोटो जैन मूर्ति वो बनेला आ फोटो रहेला कि शंकर जी के छाती बमाई के लात बा आ जीभ निकल गइल बा जीभ निकल गइल बा ना तो लजा गइली तभी तो लोग कहल कि ऐसे लजा गइली कि माने कुछ लोग कहला कि भसुर लागेले केहू कहला कि ससुर लागेले अपन अपन अलग अलग सीता जी भगवान राम अब एक दूसरे के इष्ट माने वाले राम जी कहले कि ना वो हमार स्वामी हवे आई कहले कि ई हमार स्वामी ना तब एह प्रकार से माई के क्रोध शांत भई माई शांत भइली आ देवता लोग के धैर्य धारण करे के मौका भोलेनाथ देनी भोलेनाथ ये समस्या के समाधान करी माई वास्तविक रूप में अली कथा के हमरा ये सारांश रहला इहोने से कथा भइला अब एने से भइल प्रेम से बोली काली मैया की